मेरा सिद्धू मूसे आह्ला निं बोलदा, रज्जू बोला, रज्जू केह्ड़ा सिर ऐ? ओह् इसी बी आंदा ऐ। जित्त कंट्रोल करै केह्? केह्ड़ा जी? नित्त कंट्रोल सिगरट मरोगी। हां, एह् बोलो। धर्म दे नाम ते लफेट मरोगी। सच्च बोलना तो संत चाहना नहीं दे। निं आंदा इसी। आंदा ऐ, ओह् बोलो। अजें कोई निं आया मम्मी, अजें लोकें दा कम्म शम्म निं मुक्के दा। अजें तूं बी बेह्ला, लोक बड़े बेह्ले। रुट्टी निं खलान, होर जफ्फी लोआन। अज्ज बेह्ले होने चाहिदा। नेईं। अज्ज बरखा बी होई गेदी। केह्? में दवाई लै। आए दा होना निं एह्दा पानी। सन्नी केसर जी, भाई जी, क्या हाल है? अस ठीक आं जी, तुस सनाओ। बरखा शरखा होई ऐ तुं'दे लाकै? नरेंद्र बरोत्रा, हैलो जी, हैलो, नमस्ते, राम राम सारें गी, जै माता दी। दीपक कुमार, हैलो ब्रो, हैलो। मम्मी, इत्थै बरखा किन्नी होई ही? इत्थै? नेईं, नेईं, है नेईं। मिनी लैनी ही? सुनीता, हाँ जी भैया, हुई है बारिश। मम्मी, में पुच्छेआ, में, "मम्मी, बरखा इत्थै किन्नी होई ही भला घर?" मम्मी आखा दी, "मिनी हैनी ऐ, में होई ऐ ही।" मम्मी कोई सिद्धा जवाब निं दिंदे हैन। गल्ल ते खाल्ली उ'ऐ डेगी गै। बहुत ठंडा मौसम है आज। और यार। स्हेई गल्ल ऐ, मौसम ते बड़ा ठंडा ऐ, पर एह् घर आह्ले लाई ओड़े दा एसी। और अज्ज ते में कड्ढी लेई रजाई अपनी। आखना निम्मा निम्मा एसी लाओ ते निम्मा निम्मा। स्याला आह्ली। निम्मा निम्मी एसी ते निम्मा निम्मा पक्खा। अच्छा। उप्पर लैनी रजाई। ते सवेरा सवेरा फिर कोई निं ठुआलै। जेह्ड़े उट्ठना उट्ठी पौंदे, मी ते आखर होई होंदी भई उट्ठी गै पौना। तुसें नींदर गै निं ना ऐ। हां। हाँ जी भैया, हुई है बारिश। बरखा होई ऐ भाई, अज्ज बड़ी शैल बरखा होई दी ते मौसम बड़ा शैल बने दा। सोने आह्ला स्हेई, गर्मी आह्ला मौसम हून शैल बनी गेआ सोने आस्तै। हून अग्गें। भैया देखना कहीं कुल्फी ना जम जाए सुबह तक। स्हेई गल्ल ऐ, मां कुल्फी निं जम्मी आखा दे। ओह् असें जम्मनी गल्ल केह् दिक्खी? स्हेई गल्ल ऐ, मम्मी आखा दी, "साढ़ी कैह्ली कुल्फी जम्मनी, असें रजाई कड्ढी लेदी ऐ।" 12 म्हीने दी कड्ढी दी। साढ़े कोल निं ऐ। भोलू कुत्थै गेआ हून? भोलू गेआ बाहर। बुलाना? केह् जरूरत ऐ? करन दे, भोलू। करन दे उसी कम्म बेचारे गी। तेरे कोला गेआ। राजपुताना मुंडा, जम्मू वालें गी जै, जै माता दी। भैया, सच में आप बहुत अच्छी कॉमेडी करते हो, मुझे तो इतनी हंसी आती है कि क्या बताऊं। शुक्र ऐ, शुक्र ऐ, कुतै मेरी गल्लें पर कोई हसदा ते है निं। ओह् हस्सने कन्नै तुं'दा खून बधी जा। हस्सने कन्नै तुं'दा खून बधी जा ते मिगी मजा आई जा ते होर केह् चाहिदा? हां। उ'न्नै आखेआ, "लूड़ू गेआ पत्तरें दे नांऽ, लूड़ू दे नांऽ पत्तर।" ओह् स्हाब अगर में वीडियो बनांदा र'वां, तुसें हास्सा गै निं आवै ते फिर केह् फायदा वीडियो बनाने दा? मनीष सिंह, सुनीता, मैं तो बहुत ज़्यादा हंसती हूँ। ठीक ऐ, हस्सना बी चाहिदा। इ'यां मम्मी, अज्ज तुस बी सुनो भाई, अज्ज में गेआ ते तुस आखा दे टमाटर लेई आएओ। हां। ते में मम्मी ने आखेआ, मम्मी आखा दी टमाटर लेई आएओ। हां। ते खत्म होई गेदे हे। ते मिगी पता हा, में टमाटरें दा रेट चढ़ी गेदा ऐ, 80 रपेऽ ब्होई गेदा रेट। ते कल में ब्हान्ना लाई ओड़ेआ, में मम्मी, ओह् मंडी सारी बंद ही ते है निं टमाटर लब्भे। कल बी लाया ब्हान्ना ते में अज्ज मम्मी ने में पकड़ी लैना, अज्ज इ'न्नै आखना टमाटर आंदे की निं? ते में आह्न्ना कि'यां, ओह् 80 रपेऽ किल्लो होई गेदे। तुसें पता जिसलै 80 रपेऽ होई जान ते फ्ही जेह्ड़ा मिडल क्लास बंदा होंदा नी, फ्ही ओह् इ'यां आई जंदा, भाऽ देई ओड़, अद्धा किल्लो देई ओड़। ते कल आखा 80 रपेऽ, में ना 80 लैने गै निं। ते अज्ज पुच्छेआ में, भाई केह्, में टमाटर केह् भाऽ न? आखा बेचा दे 80 आं, ते तुस कुसै गी निं सनाएओ, 60 रपेऽ लाई लैओ। महां अच्छा। दूई जगह पुच्छेआ ते आखा 60 बेचा दे आं, 50 लाई लैगे। ते टमाटर ओह्दे बेचारे दे इ'यां गै हे पिल पिल करा दे। ते फिर बेचारे कोल, ओह्दे कोल गै आया में, 60 आह्ले कोल गै। में यरा 50 रपेऽ ला, में सारा 50 बेचा दे, में तूं इ'यां गै, में 80 लाए दे, अपना में रेट बनाए दा तुसें। आखा चलो पाने किन्ने न? में पाने 1.5 किल्लो जे स्हेई स्हेई रेट लाएं। आखा महाराज 70 रपेऽ देई ओड़ेओ, 75 बनदे, 70 देई ओड़ेओ। में पाए टमाटर शैल जेहा ते इन्ने चिरे आई जनानी इक होर। आखा दी, "ए भाई, में केह् गल्ल, टमाटर कि'यां लाए दे ओ?" ते ओह् बेचारा भाई ने आखेआ, "तूं इसी भला 50 सनाए, इसी 60 सनाना।" आखा, "आंटी जी, 60 रपेऽ।" ते जिसलै में पैसे ले कट्टने दे 1.5 किल्लो दे, ते जिसलै उ'न्नै 70 रपेऽ कट्टे नी, ते ओह् जनानी कोल गै ही बेचारी दिक्खा दी, "केह् गल्ल, तूं मिगी 60 लाए ते उसी केह्ड़े स्हाबै दित्ते तूं? 1.5 किल्लो दे 70 रपेऽ, ओह् 48 रपेऽ किल्लो लेई गेआ, मिगी तूं 60 रपेऽ किल्लो देआ। एह् में पकड़ अपने टमाटर, में निं लेंदी ऐ।" ओह् में भ्रावा, में उसी जरूरी सनाने, आखा, "भ्रावा, केह् करां?" दिक्खेआ जनानी आखा किन्नी कंडैह् कीती दी, भला पैसे कट्टे दे बी दिक्खा दी ऐ, भला किन्ने कट्टा दा ऐ। ते कंडे पर बट्टे बी दिक्खे इ'न्नै किन्ने डिग्गे दे, इक किल्लो आह्ला ते इक अद्धे किल्लो आह्ला। में भ्रावा, मिगी पड़काल बाबा, में चलेआ, तूं घुलदा रौह्, में इं'दे कन्नै। में फटाफट चुक्केआ अपना लफाफा, में निकलेआ भ्रावा। में तेरा रोजा दा कम्म ऐ, में मिगी पड़का भ्रावा, मेरी मम्मी बलगा दी आ। अनुराधा शर्मा, "हेलो भैया जी, कैसे हो?" अस ठीक आ जी, तुस सनाओ, घर ठीक न सारे? जनानियां बड़ा मजा आंदा जिसलै कोई चीज लैनी होऐ नी, "एह् कुड़ी दिक्खेआ हां, एह् शैल ऐ।" ते ओह्, "नेईं अड़िये, ओह् दूई दिक्ख अड़िये, ओह् शैल ई, चादर जेह्ड़ी तूं लै दी इ'यां गै आई, पूना जेहा, कच्चा पूना जेहा ऐ, शैल दिक्खो हां, कलर लाल जेहा दिक्खो हां, शैल सूहा कलर दिक्खो।" ओह् करदी नी जिसलै, "नेईं अड़िये, इ'यां कपड़ा इ'यां नरम ऐ लग्गा अड़िये, एह् इक्कै धो पाना ते एह्दा रंग गै निकली जाना, एह् कपड़ा गै कक्ख निं ऐ।" रेट किन्ना होंदा? 150 रपेआ। हून 150 रपेऽ बिच ओह् कपड़ा बी शैल चाहिदा ई नी, ते रंग बी निं निकलै। ते फ्ही भाई आखदा, "में कोल गै रौह्ना तुं'दे, मिगी केह् जरूरत ऐ बेचियै?" बड़े नखरे करदियां जनानियां। ते जि'यां इत्थै साढ़े इत्थै आटो आह्ला आया, 100 रपेऽ दा भांडा, ते मम्मी होर, में, "मम्मी, कोई जरूरत ऐ कोई भांडे दी?" अबो केह् ना, मम्मी हैनी हा पता भला 100 रपेऽ दी ऐ। में, "मम्मी, भांडे दी जरूरत ऐ, धमदें कोला इक दिन बाद च आया ओह्।" में पैह्लें लेई आंदे दा हा कड़बा जो बी मम्मी ने आखे दा हा। ते में, "मम्मी, भांडे दी जरूरत ऐ?" मम्मी आखी, "ना, कोई भांडे दी इन्नी जरूरत है निं खास, पर साढ़े हैन सारे भांडे।" में, "ठीक ऐ।" में, 100 रपेआ आए दा, आटो आह्ला आखा, "जेह्ड़ी मर्जी चीज लेई लैओ, 100 रपेआ।" हैं, फिर मम्मी केह्, "हैं, 100 रपेआ? तां जन्नी आं मड़ो, दिक्खनी आं केह् आए दा।" ओह् इक त्रांबड़ी जेही लेई आई इ'यां, ओह् बिच्चू सराख आह्ली, ते ओह् उ'न्नै बेचना हा। में, "मम्मी, एह् अड़िये शैह्रें च चलदा एह् रेडीमेड कम्म, एह् ग्राएं पिंडें च में एह् आपे बी लोक छाननी बनाई लैंदे।" में आखेआ, "नेईं, शैल होंदी, चौल चाल धोने होन नी, पानी थल्लै निकली जंदा, चौल बिच्च गै रौंह्दे।" में, "मम्मी, एह् निं इत्थै कामयाब ऐ, में एह् शैह्रें बिच्च, में इत्थै ग्राएं बिच्च निं चलदी।" मम्मी ने फिर बी 200 रपेआ खर्चाई ओड़ेआ। इ'यां कनेहा जान देना कोले दा? सुक्का निं जान देना भाई गी। भैया, आप तो औरतों की एक्टिंग बहुत ही अच्छी करते हो, आपकी आवाज़ सुनकर ही हंसी आ जाती है। ठीक है भाई, ठीक है। नमस्ते भाई जी, कैसे हो? संग्रामपुर आह्लें गी नमस्ते ते जै माता दी ते कन्नै राम राम। आतिश शर्मा भाई जी, राम राम, राम राम जी। वंश, हैलो जी। बाइट आह्ले आखा दे मज़ा नेईं आया। अस ते गल्लबात गै करा दे, हून मज़ा कुत्थै देना असें तुसेंगी? हून तुस पुच्छो कोई गल्ल-बात मेरे कोल, जेह्ड़ियां हियां में ते करी ओड़ियां। भैया, आप कहाँ रहते हो? सुनीता जी, अस रौह्ने आं कोट भलवाल, ग्रांऽ साढ़ा बड़ानी। कोट भलवाल सुने दा होना नांऽ तुसें, जम्मू कश्मीर दी बड़ी बड्डी जेल ऐ। में जेलै बिच निं रौह्ने आं, बाह्र ऐ ग्रांऽ, बड़ानी ग्रांऽ ऐ। मत सोचो जेलै दे अंदर रौह्ने आं। भ्राऽ, खाना भुग्गा, स्हेई गल्ल ऐ। आतिश शर्मा होरें गी मेरा डायलाग बी चेता ई ऐ, खाना भुग्गा। खाना भुग्गा, ओह् ला दी फलैशै बिच दुग्गा, अत्तरें दी, सवेरे दी खाई खाइयै ते हून शामीं छड़े ओह् भुग्गा खाद्धे दा ते कड्ढा दी दुग्गा। आह, किन्ने बारी गै कान करनी ऐ इं'दी। आह, हून आई आं फलैश साफ करियै ते हून मुड़ियै गेई ऐ गड़बा लेइयै। बाइट आखा दे, "सैड मत होना, मैं मजाक कर रहा हूँ।" ओह् में बी मजाकी आं बड़ा यार, मिगी टैंशन ऐ, में सैड होंदा गै निं ऐ। आहा, thanks. कोई गल्ल निं भ्राऽ, कोई गल्ल निं, सॉरी कौन ऐ? बिंदु कुमारी, राम राम भाई जी, राम राम। ते में इक दिन चैक्क करा हा अपना YT studio, जेह्दे पर ऑपरेट करना होन्ना में चैनल, ते में दिक्खेआ ते सारें कोला मेरी जेह्ड़ी फैन फॉलोइंग ना, फीमेल्स दी जैदा ऐ मेल दी तुलना कोला। जनानियें गी मेरी एक्टिंग बड़ी अच्छी लग्गा दी, मम्मी। ठीक ऐ, तूं बी बोलदा जा। मम्मी आखै, "तूं बी बोलदा रौह् तां केह् ऐ, शैल ऐ, ठीक ऐ, कोई गल्ल निं।" आए, लड़ी कोई फड़काया मग्गा। हां, लाड़ी ने फड़काया फिर इसी मग्गा। अत्तरें दी, आखा दी मिगी हैड एंड शोल्डर दे। अत्तरें दी ऐ, तुगी क्लीनिक प्लस निं शैल लगदा ऐ? थुआढ़े चुंडे गी प्लेस बां ऐ। में नूंह् ला रपेऽ आह्ला क्लीनिक प्लस ते सस्स ला हैड एंड शोल्डर ते कन्नै डव। आखा दी डव कन्नै शैल स्मूथ होई जंदे बाल। स्मूथ इ'यां करियै हून जाना कुतै। आ। भैया, आपने इस मौसम में भी रजाई ली हुई है। भ्राऽ, केह् करां, मम्मी निं ओह् साह् लैन दिंदी। उप्पर लाई ओड़े दा एसी ते कन्नै लाई ओड़ेआ पक्खा। ते में बचैरा इ'यां गै, ओह् आखेआ नी, माड़े दी लाड़ी ते जने खने दी भाबी, ओह् स्हाब होई गेदा मेरे कन्नै। ते में केह् करां फिर, हून उद्धर मिगी जान निं दिंदे दूए बक्खरे कमरे च। आखदे, "नेईं, तेरे शक्क ऐ, तूं इत्थै लेटना।" हून में उत्थै जां ते फ्ही मेरे शक्क करन लगी पौंदे, केह् पता कुड़ी कन्नै गल्ल निं करा दा होऐ। ते फ्ही मिगी इत्थै लेटना पवा दा, फ्ही में मिगी रजाई देई ओड़ो। आह। भाई, गर्मी नहीं लग रही है? गर्मी ना, गर्मी कदें निं। एह् अज्ज कुत्थै गर्मी लग्गनी ऐ? अज्ज भगवान होरें बरखा बरहाई दी ते अज्ज उ'नें उप्परा दा गै एसी भेजे शैल ठंडे ठंडे, कूल कूल। अज्ज मम्मी होर बड़ी जल्दी सेवा आए, केह् गल्ल मम्मी तुसें अज्ज? अज्ज थकावट होई गेदी? अच्छा, अच्छा, अच्छा। मम्मी होरें थकावट होई गेदी नी। तुस कैह्ली सिज्जी गे? अच्छा। नवरत्न तेल लगाओ कूल कूल, स्हेई गल्ल ऐ। अज्ज वैसे आना निं हा में लाइव, ते है हा मेरे कोल फ्री टाइम, ते में चलो कल केह् पता नेईं गै आन होऐ, ते हाजरी में तुं'दे कोल, लोकें कोल बी लानी जरूरी होंदी। अच्छा, शीतू शर्मा, हैलो जी, हैलो। नमस्ते, आलू खाओ सस्ते, असें निं ओ पढ़ना, देओ साढ़े बस्ते। भैया, आपके घर में कौन कौन है आपकी फैमिली में? में, मेरा भ्राऽ, मेरी मम्मी इक ते भैन ऐ। में आ तूं, तुम्मी गल्ल। एह् दिक्खो, नंद बज्झे दा टकाटक, टेढे मेढे खा दे, नंद लेदा, नंद बज्झे दा उप्परा ओह् ठंडा ठंडा कूल कूल बरखा होई गेदी ते हून टेढा मेढा बस रजाई बिच बड़ी इ'यां बल्लें बल्लें मिसकी मिसकियै खंदे रौह्ना। में मंगा देना गै निं। आ हून देना, हून एह् खाल्ली पैकेट होना, एह् दिक्खी लैओ। इक्कै पीस ऐ जोड़े दा, बस इ'यै। एह् बस। अभी रैह्न देना हा। तुस मुट्टे होई जागे फिर। और भैया, क्या कर रहे हो आप? में फिलहाल छड़ियां गल्लां। अम्मी खानी। हून है गै इक हा, हून में खाई ओड़ेआ, हून में कि'यां कड्ढां? अच्छा, है इक होर, नेईं खाना? ओह् कैमरा बज्जेआ नी, ते हून तुसें पता, फिर करप्शन देनी पौंदी हर जगह गै। हून में पूरा पैकेट गै देई ओड़ेआ, आखेआ, "तूं खा।" में गै बाद च खाना, हून इसलै गल्लां होआ दियां। ओह् बाद च ते एह् निं होऐ कि चुक्कियै लेई जाओ मेरे कोला। छड़ी में लफाफा सामने होई जा, एह् लफाफा चुक्कियै लेई जान बाद च। मेरे कोला तां गल्लां करदा। दुकानै आह्ले बेवकूफ बनाए, दो दाने पांदे ते 5 रपेऽ मैंटै। ते ओह् 5 रपेऽ बिच पूरी दुकान गै देई ओड़दे न। मम्मी आखा दी, कंपनी आह्ले बी चंगा नमां ड्रामा बनाए दा, 5 रपेऽ लैंदे, इन्नी हारी छड़ी ब्हाऽ भरी दी होंदी ते बिच्चों इन्ने हारे निकलदे। ते में हून केह् करना, 5 रपेऽ बिच पूरी दुकान देई ओड़दे न में। पंज दाने बी निं औंदे। पंज दाने बी निं औंदे। मेरा बी औंदा। पंज औंदे न। मैं भी खानी है। अच्छा, पकड़ो, पकड़ो। आंटी जी भी ठीक है ना भैया? आंटी होर मस्त लै रेह्दी रजाई, बस लेटे दे नंद लै दे। मेरे नै गल्ल बी निं करा दे हून, चज्जै दी हून कु'न कुत्थूं गल्ल करनी? अज्ज शैल होई गेदा ना मौसम, नेईं ते इ'यां आखदे रौह्ना, "ओ रज्जू, खिड़की खोल, गर्मी आ।" में रौह्ना ते मेरा कम्म छड़ा खिड़कियां खोलना होंदा। लाइट आवै, खिड़की बंद, ते लाइट नेईं होऐ ते फिर चलो खिड़की खोलो। हां जी मम्मा। आंटी जी सही बोल रहे हैं। आंटी होर बड़ा किश स्हेई बोलदे न। आंटी हुंदी गल्लें दा तुसें ओह् निं लैना, इन्ना सीरियस निं लैना होंदा। आंटी होरें, में मम्मी होरें सनाया, में, "मम्मी, पनीर पैह्लें 250 हा ते में हून 280 रपेऽ होई गेआ।" मम्मी आखेआ, "केह् गल्ल, हून दुद्ध दी आखा दी कमी होई गेदी होनी ऐ, तां 280 रपेऽ होई गेआ।" मम्मी आखा दी, "280 आह्ला केह् लग्गी गेआ पनीरै गी? पैह्लें पनीर कोई घट्ट दिंदे हे ते जां हून मता देना उ'नें 280 बिच?" में, "नेईं मम्मी, रेट बधी गे दुद्धा दे बी ते में पनीरा दे बी ते कन्नै देहीं दे बी।" मम्मी आखा दी, "असेंगी केह् पता, असें छड़ा खाने कन्नै मतलब।" ओह् कल आखा 80 रपेऽ टमाटर, में सुन्ने दे देना। हां, मम्मी, में कल सनाया, में, "मम्मी, 80 रपेऽ किलो टमाटर होई गे।" में आखेआ, "केह् गल्ल, सुन्ने दे बनाइयै देआ दे टमाटर, इन्ने केह्ड़े मैंह्गे होई गेदे न?" में, "मम्मी, तुसें बस इ'यै कम्म ऐ, हर गल्ला टिच्चू, हर गल्ला टिच्चू।" अंजू शर्मा भाई जी, जै माता दी, जै माता दी जी। मसैया, हैं? मस्सेआ कब है, आंटी को पूछना। मम्मी, आंटी होरें केह् पुच्छना, उ'नें रोज सवेरै मेरे अग्गें कैलेंडर होंदा छोड़े दा, "लै रज्जू, दिक्ख हां, कोई बर्त ते निं ऐ अज्ज?" में, "मम्मी, इन्ने बर्त में, मिगी तुगी चेता निं होंदे जिन्ने में कैलेंडर पर पढ़ियै सनाई ओड़े तुगी।" ले लो एक दिन रजाई, फिर चादर भी नहीं ली जाएगी। स्हेई गल्ल ऐ। अबे कल चढ़ी जाना सूरज भगवान होने ते बस, कल आई जानी चादरी दी बारी। भाई, एक गर्ल की साउंड में कुछ बोलो प्लीज, आपका सब्सक्राइबर हूँ। ओह् इन्ना किश बोलेआ हून ते अजें गल्लां, जनानियें आह्ली गल्ल, बाजै बिच बोलना किश रेही गेआ? में सारी रात में पढ़ी ते में पुच्छना। अच्छा भाई, हून में इक वीडियो बनानी ऐ फौजी दी लाड़ी पर, ते जदूं बी आग चैनल उप्पर ते दिक्खेओ जरूर, ते सब्सक्राइब बी करेओ, अगर शैल लग्गग ते शेयर जरूर करेओ। आज ठंड हो गई भाई, मुझे आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है। शुक्रिया जी, शुक्रिया ज्योति अत्री। जनानियां जिसलै पखंड करदियां नी, जनानियां दा पखंड बी दिक्खने आह्ला होंदा। ते इ'यां थोह्ड़े कोई, इ'यां थोह्ड़े, इ'यां आखे जान ऐ रेह्दी इं'दी बिच, बल्लें बल्लें मरियै जंदियां न। इ'यां जिसलै कम्म करने दा मूड निं ना होंदा, "आए, आए, मरा दी आं, में किन्ने बारी आखेआ मिट्ठू दे पापे गी, मिगी दस्सी आ हां, दस्सन बी निं दिंदे, ते खाने गी बी उ'ऐ दाल गै चढ़ी, में केह् करां? उप्परा टब्बरा दा बी जालो काला, एह् बी निं आखा लगदा अत्तरें दा। ए कुड़िये, ए पानिया गलास फड़कायां।" ओह् अग्गें कन्न किश मारी ओड़दा टब्बर मेरे आंगर लेखा। इ'नें कुत्थै उट्ठना ऐ, मिगी गै उट्ठना पौना। आए, बचैरी जनानियें दा ड्रामा बड़ा होंदा, मिगी लाई लेआ स्हाब। मेरा जवाब ते दित्ता नेईं। तुस केह् पुच्छा दे ओ, प्राची महाजन जी? हैलो भाई जी, कन्नू शर्मा, हैलो जी, बड़े दिनों दे वीडियो नेईं आई। तुस ते वीडियो इ'यां समझी कि मैंटै च बस फोन लाया कन्नै कन्नै ते मैंटै च बनी जंदी। ओह् कोई सोचना पौंदा, कोई बनानी बी पौंदी, कोई दमाकै च किश बोलने दा, बोलने बास्तै बी चाहिदा नी किश। इ'यां केह् राड़ बनाने करी ओड़ां में? पर उप्परा ओह्दे पर एडिटिंग करनी पौंदी, शैल बनानी पौंदी, फिर तुसें लोकें गी मजा बी आवै। मेरा लग्गा मी सिग्नल वीक ऐ मेरा। प्रिया शर्मा ऑफिशियल, भाई जी कैसे हो? अस ठीक आं जी, तुस सनाओ। मिगी लग्गा रियासी आह्ले न। सुशील कुमार, नमस्ते भाई जी। नमस्ते जी। अद्धे लोकें गी ते चेता भुल्ली गेदा, शनिवार ऐ, मुड़ा आए दा बी होना लाइव। हून बेचारे केईं इ'यां यूट्यूब खोह्ल्लियै चैक्क करा दे होने नी, उं'दे अग्गें ब्राउज फीचर च मेरी वीडियो आवा दी होनी ते फिर ओह् बेचारे जुड़ी जा दे। चेता भुल्ली जंदा ना, हफ्ते दा प्रैशर ऐ बड़ा इसलै लोकें गी, तुसें पता ते ऐ। बरखा होई ठंड उद्धर, ठंडी उद्धर, बड़ी बरखा होई दी, बल्लै बल्लै बल्लै, में हाड़ बगे दे न। लोकें ते बाजरा राह्ना शुरू करी। में आखा, लोकें बाजरा राही राही बारी निं आवा दी। इसलै ट्रैक्टर आह्लें गी में फोन कीता, में, "हैलो, यरा, सवेरै राह्ना ऐ बाजरा।" "ओह् नेईं, नेईं, इसलै निं, मेरे कोल टैम निं ऐ।" "कोई गल्ल निं, तूं बीऽ खराली ओड़ेआं ते मिगी जिसलै टैम लग्गग ते में बाही ओड़ङ।" एह् इसलै एह् स्हाब ऐ। भैया जी, हम सुंदरबनी से हैं। अच्छा जी, सुंदरबनी आह्लें गी बी नमस्ते। उत्थै ते बेचारे शैल बरखा पेई होनी ऐ सुंदरबनी, है बी ठंडा लाका। अच्छा, अच्छा, प्रिया, ओह् प्रिया दी स्हेली। मुझे तो आई याद ही नहीं था आपने लाइव आना है। अच्छा, तुसें गी कि'यां पता लग्गेआ दीपक कुमार जी? बहुत ज़्यादा बारिश हुई। इत्थै में नार्मल गै होई, तफान बड़ा चलेआ। हून थोह्ड़े दिन बत्ती बी टिकनी ऐ, गर्मी घट्ट होनी। मम्मी आक्खै थोह्ड़े दिन हून बत्ती बी टिकनी ऐ, गर्मी घट्ट होई जानी नी, ते लोड ट्रांसफार्मर पर घटी जाना। ते हून बत्ती आह्लें बी शैल खु'ल्लियै बत्ती देआ करनी। उ'नें बी ठंडे होई जाना बेचारे। थुआढ़ी पुरानी वीडियो दिक्खियै ही टाइम पास करा ने। अच्छा, इन्ने ज़्यादा एक्साइटेड होई गेदे तुस वीडियो पिच्छें, हैं? आपका लाइव का नोटिफिकेशन आया था। अच्छा, ठीक है जी, शुक्रिया। नमीं बनाओ जल्दी जल्दी। इ'यां ही बनी जंदी वीडियो, छड़ा फोन लाना कन्नै कन्नै। हैलो, में केह् आक्खा दी आं? अस औना ऐ नी? ओह् में आक्खा दी, में मिट्टू दे डायपर बी खत्म होने आह्ले न, ते ओह् बी लेई आवेओ आंदे बाकी दे, कन्नै मर्चां लेई आवेओ सैल्लियां अड़ेओ। हां, ओह् देहीं जमाए दा, फिर तुस आक्खा दे पूतने आह्ला खाना होंदा ते फ्ही लेई आवेओ सैल्लियां मर्चां कुट्टियै पाई देहीं। हां, बसार बी थोह्ड़े गै हैन, फ्ही सवेरै तड़का कैह्दे कन्नै लाना? हां, ओह् बी लेई आवेओ। आ काले चने न पेदे, ओह् दिक्खी लैएओ, जे चिट्टे खाने होङन ते लेई आवेओ। होर हून फिर समान सारा गै लखाने आह्ला, ते फ्ही तुस आक्खा दे तनखाह् निं थ्होई दी ऐ, ते जेल्लै तनखाह् थ्होग, फ्ही उसलै देङ लिस्ट तुसेंगी। आं, चलो ठीक ऐ फिर। ओह् मिट्ठू ने बेचारे ने हग्गी ओड़े दे ई अड़ेओ, उसी ओह् पानी छुहां अड़िये। आं, ओह् तुसें छड़ियां गल्लां गै न, ते ओह् में बाह्र कम्म ऐ करना, आटा गुन्नने आह्ला पेदा ना, बारी हून मारी गे छड़ी। मी निं पता तुं'दी माऊ दा। आह। मैंटा च वीडियो बनी गेई बस। भैया सुंदरबनी आना कभी आंटी जी को लेकर। अच्छा, आंटी होरें गी? मम्मी, जाना तुसें सुंदरबनी? में आखेआ बड्डा, पैह्लें उत्थै जाना। ज्योति जी आखा दे, "ब्लॉगिंग किया करो भाई, प्लीज।" एह् बला। मम्मी उ'ऐ आखी, आखे, "मम्मी, पला।" में, "मम्मी, पला निं होंदे, ब्लाग होंदे, ब्लाग। पला छड़े तुस खाने आस्तै ध्यान निं देआ करो, ब्लाग बी कोई चीज होंदी ऐ।" किन्ने बारी समझाना तुसेंगी? सुनदे गै निं, आखदे, "पला, पला।" मम्मी ने केह् आखी ओड़ेआ, "उट्ठ, छोड़ रजाई, चाह् बना पैह्लें, पला।" आंदी ऐ अरबी, दो त्रै सब्जियां होर आह्नी, पला बनी। भाई, डोलते चक्क जरूर आना और जरूर हमारे घर आना। जरूर लागे, हून सादा बड़ी जगह दा आई गेदा ऐ। ते में अजकल, तुसेंगी पता, हेलमेट पाइयै निकलना होन्ना इ'यां। केह् पता कोई सब्सक्राइबर जुड़ी जा। हैलो, में तुसेंगी दिक्खेआ यूट्यूब उप्पर, ते तुस उ'ऐ जम्मू दे डोगरे। में भ्रावा उ'ऐ, पर हून में छप्पियै निकलना पौना बल्लें बल्लें। हमें भी याद नहीं था कि आप लाइव आ रहे हो। अच्छा, चेता रक्खेओ फिर, हून हीखी रक्खा करो, शनि ऐतवार दोनें चा इक बार जे होई सकदा, दोनें बार बी I सकदा। कुत्थै केह् लगदा, कोटा बेचना ते पता लग्गी। अच्छा। चलो फिर, हून तुं'दे कन्नै रौनक मेला बी होई गेआ ते साढ़ा बी अद्धा घैंटा निकली गेआ हून। ते मम्मी होर बेचारे अज्ज रैस्ट करा दे न, थक्की गेदे। जि'यां जातरू आए दे होंदे नी कटरा दा, होश निं। चलो फिर हून अगले हफ्ते मिलगे ते होई सकदा अगले हफ्ते धोड़ी वीडियो बी I गै जा मेरी। ते वीडियो सारे जने दिक्खेओ ते शेयर बी करेओ ते लाइक बी करेओ। अच्छा जी, ज्योति जी, आंटी जी को सामने क्यों नहीं आ रहे? आंटी होर कुत्थों आना? आंटी होरें लेदी जुल्ली, बेचारे लेटे दे। अजय कुमार हाय, रवि कुमार हैलो, जम्मू दे डोगरे प्रमोट डोगरी। रवि कुमार जेके पुलिस, मेरी छड़ियां डोगरियां वीडियो न ते में बोलदा बी बस डोगरी इ'यां सुपर फास्ट होन्ना, में अड़कदा निं डोगरी बिच। मम्मी होरें दिक्खना तुसें, एह् दिक्खो। ए राम राम सारें गी। हां, ठीक ऐ, दूरा दा गै अज्ज। आखा दे राम राम सारें गी, में हां ठीक ऐ, दूरा दा गै करा दे, कोई गल्ल निं। राम राम। राम राम करा दे मम्मी होर सारें गी। सारे ठीक ना? सब ठीक न, माता रानी दी किरपा ऐ। चलो, शुक्र ऐ भगवान दा आशीर्वाद। शंकर भगवान दा आशीर्वाद ऐ। सारें उप्पर बना दा। ते गर्मी दा जोर ऐ। आंटी जी, राम राम। राम राम भाई साहब। जय श्री राधे, जय श्री कृष्णा। जय श्री राधे ते जय श्री कृष्णा। चलो फिर हून अगले हफ्ते मिलगे तुं'दे कोला, ओल्ले धोड़ी जै माता दी ते राम राम। ते ख्याल रक्खेओ ते बरखा बर्हांदे रवेओ बिच्च बिच्च, जेल्लै गर्मी ज्यादा पेई जा ना ते बरखा तुस बर्हाई देओ। ते हून मिलगे तुं'दे कन्नै अगले हफ्ते। मनदीप मन्हास, राम राम जी, राम राम। हून अस जा दे ते तुस आवा दे। सुबह अम्ब उठाने जाना है। अम्ब बेचारे है गै घट्ट न ते बूह्टा चुक्की आह्नने। बूह्टा गै चुक्की आह्नने, अम्ब है निं इस बारी। जां पत्तर। पीहू खजूरिया, राम राम जी, राम राम। रजनी कलसी, हेलो, कैसे हो? बड़ी देर के बाद लाइव आए, घर पर सब ठीक है ना? सब ठीक न। ते तुस, मिगी लग्गा अस 9 बजे दे आए दे ते तुस हून आवा दे 9:30 बजे। तुसें कम्म होना फिर, है नी? अज्ज भांडे मांजने आह्ले होने न, रुट्टी बनाने आह्ली पेदी होनी ऐ। करण सिंह, राम राम जी, तुसें गी बी। रजनी कलसी, क्यों? गर्मी नहीं है जी, गर्मी है हून, लेकिन अज्ज थोह्ड़े फर्क ऐ। चलो फिर सनकार जी का भी भजन ही सुना दो। सनकार शंकर जी का। अच्छा, लास्ट में। मम्मी, भजन ना, भजन मम्मी होर ही आंदे अड़ेओ। मम्मी दा हून फिर तरले कौन करै? मम्मी होर सुना दे। मम्मी होरें जिसलै बी भजन आह्ले, मम्मी ने तौले तौले रजाई उप्पर लेई। नेईं आखा दा मम्मी में तुसेंगी ऐ। सनाओ, चनैनी काला रानी बजदी परात पर, ओह् लाना मेरा। मी औंदा होंदा ते में 1 मिंट निं हा लाना, में 1 मिंट च सनाई ओड़ना। सनांदी गै निं, बोलदे ना। यात्रु खूब आते हैं, आए हैं कटरे से। रजाई, एह् रजाई तो एह् ओह्कड़ी निं समझेओ, एह् ओह् ऐ भला रूएं आह्ली ना, एह् कंबलें आह्ली रजाई। ओह् ग्राएं बिच्च बनांदे निं एह् जनानियां, बड़ा दमाग लांदियां। अड़िये एह् कंबल, अड़िये सुट्टना, अड़िये केह् कीता जा? एह् नेईं, नेईं, एह् तूं कैह्ली सुट्टना इसी? एह् मी दस्सनी ऐ तुगी लाज एह्दा। डाह् तूं मशीन, डाह् मशीन ते इक होर लेई आ कोई कंबल पराना जेहा लींदर, ओह् आंदियां निं। दोए जोड़ियां जोड़दियां। एह् बस 100 रपेऽ दा तूं गलाफ लै नी, ते बस नेही सोह्नी फर्स्ट क्लास रजाई बनी गेई एह्। आह, पतली पतली, गर्मियें बिच लै भामें इ'यां लेई लै। बस उ'ऐ रजाई मम्मी ने बनाई दी। आप भी सीखो भजन, शर्म नहीं करनी। अक्षय शर्मा, हाय जी हाय। शर्म में हैनी करदा होंदा। दुशांत खजूरिया, कैसे हो आप? अस ठीक आं जी, तुस सनाओ? उधमपुर आह्ले ठीक हो? खजूरिया मैडिकल हाल आह्ले? इं'दा बी साद्दा आए दा अड़ेओ मिगी, आखा दे जेल्लै उधमपुर आगे नी ते मेरे कोल जरूर चक्कर लाएओ। ते हून जम्मू दा गै निं छड्डन होआ दा, जम्मू आह्ले निं छड्डदे ते में जाना कुत्थै ऐ? इक दिन गड्डी करेआं ते सारे दे होई जाना। मम्मी, परसों दी गल्ल तुसें सनाई ओड़ी में। सारे, मम्मी, तुस बी सुनेओ। धमदेंह् आह्ले दिन, ते धमदेंह् आह्ले दिन पैह्लें अस सलाह् बनांदे रेह्, बनांदे रेह्, भला चलो लंगर बड़े होने न लग्गे दे, चलो खाई पी औन्ने आं कि बाह्र ब्रैड न्यूट्री चला दी, छोले भटूरे चला दे, हैं, राजमांह् चौल, अम्बल, दाल, सब किश चला दा, चलने आं। ओह् जेह्ड़े दो चुट्ट हे नी मेरे कन्नै, ओह् मन्नन निं। आखा दे, "नेईं अड़ेआ, नेईं, बाह्र शर्म औंदी, नेईं।" में, "में निं शर्म शुर्म करदा होंदा, तुस चलो मेरे कन्नै।" ओह् निं जान, ते फिर में बी इ'यां ओह् आलक करी ओड़ेआ। इन्ने चिर ते होर कोई चुट्ट आया उत्थै, ते आया ते उ'न्नै मजाक करी ओड़ेआ, "यरा, केह् करा दे तुस? एह् बाह्र ही छड़ा, तुस छड़ी बौह्ड़ी गै बूह्टा टप्पना। एह् बाह्र गै यार, न्यूट्री लग्गी दी, ब्रैड लग्गी दी, फर्स्ट क्लास, छोले बी लग्गे दे, कन्नै कुलचे देआ दे, हैं? ते ओह् 2 मिंट दा कम्म ऐ तुं'दा।" असें आखेआ, "यरा, अस सवेरै आए आं, उत्थै कोई टैंट टुंट निं।" "गौ दी कसम ऐ, उत्थै हून में खाई आया छड़ा, में छड़ा हून गै खाइयै ते हून आया ई अंदर।" ते ओह् असें सोचेआ, में छड़ा 2 मिंट लग्गने, चल ठीक ऐ, चलने आं। असें कड्ढी स्कूटी, त्रै जने बेही गे। ते महाराज, जिसलै उत्थै गे नी दकाना दे अग्गें, अग्गें पिच्छें सारा फिरी लेआ, कोई बी निं उत्थै, बच्चे, बच्चे दी जात निं। ते छबीलां मारियां, लंगर लुंगर खत्म होई गे। गे बी अस 3:30 बजे कन्नै। ते उसलै भांडे भूंडे हे मांजा दे। ते में सर, ओह् थ्होई ते हैनी ऐ खाने आस्तै, ते में हून केह् करना? आखा, "यरा, बड़े होने लग्गे इत्थै, चल।" उ'नें मजाक कीता स्हेई, "चलो अग्गें जन्ने आं, होर दिक्खने आं।" स्कूटी दबाई असें ते लेई गे अस अग्गें। डगैना फिरे, उद्धर सतवारी बिच्च फिरे। ओह् महाराज, सारे टैंट टुंट लब्भन ते ओह् भांडे मांजा दे होन। ते इक जगह असें दाल चौल लब्भी ते ओह् आखा, "नेईं यरा, दाल चौल निं खानी ऐ, लंगर खाना कोई शैल खाह्गे।" में, "लंगर लंगर होंदा, एह् जेह्ड़ी थ्होआ दी चुप्परी, एह् बी खाई लै, एह् में अग्गें बी निं थ्होनी।" सच्चें उ'ऐ गल्ल होई। में स्कूटी फेरी फूरी, पता निं कुद्धरै गली गुली बिच्चें, उद्धरा भेतू हा, कोई निं जी, कोई लंगर निं लब्भेआ असें, छड़ी छबील गै लब्भी। ते में इ'यै बोतलां जेह्ड़ियां आंदियां, में चुप्परी भरा ते इ'यै पी शामीं धोड़ी। में लंगर है निं थ्होना, हून 3:30 बजे में इ'नें में भांडे मंजाने, तेरे कोला जे मांजने तां बेही चल। आखा, "नेईं यरा, चल हून चलचै।" एह् स्हाब होएआ। में जे जाना ते टैमै जा कर करो। हां, दिक्खी लै, ओह् बंदे बी हैन इत्थै गै। "हाँ जी, बहुत बिजी हो आप, आप शूट क्यों?" एह् बी गे, बड़ी स्कूटी जा बल्लें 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 300 दी स्पीड बिच। ओह् में हा थोह्ड़ी ब्रेक बी मारो, में दिक्खी लैने कुतै इक जगह। में सोचेआ, महां शुक्र करो, में कोई इत्थै ओह् निं ऐ। अस जा दे हे टैंटै दे गिज्झे दे। में जे तुस जा दे ओ टैंटै गिज्झे, में जे कुतै बुड्ढा बुड्ढी मरी ते होग ना कुसै घर ठाला होग नी, में उ'नें, में चित्त मारने उ'नें, इत्थै साढ़ा एह् कम्म ऐ, तुसें लंगरें गी पेदी। नीरज चाड़क, राधे राधे जी, राधे राधे। अपने भाई की मुंह दिखाई करो, 100 रुपया मिलेगा। अच्छा, 100 रपेआ, वाह वाह, 100 रपेआ। हेलो भ्रा जी, कैसे हो? Love you from Poonch. Poonch आह्लें गी नमस्ते। दर्शना देवी, कैसे हो वीर जी? अस ठीक आं जी, तुस सनाओ? नमस्ते, राम राम। 100 रपेआ कुत्थै मिला दा मिगी? ओके भाई, स्कूटी चला रहा हूँ। स्कूटी चलाओ भाई, स्कूटी। एह् चलदा रौह्ना, जेह्ड़े अस गल्लबात करा दे, एह् चलदे रौह्ना। स्कूटी टैमै दी चलानी, कन्नै स्कूटी स्किड करी जंदी, ओह् बरखा होई दी ओह्। मधु भगत, हैलो, क्या हाल है रजत जी? अस ठीक ऐ जी, तुस सनाओ? होर घर बार ठीक न? बाल बच्चा ठीक ऐ? मम्मी डैडी ठीक न? मनदीप मन्हास, आप कौन सी सिटी से हो भैया? हम पंजाब से बोल रहे हैं। अस जी जम्मू दे आं ते रौह्ने अस कोट भलवाल आं ते पंजाब साढ़ा गुआंढ ऐ। मधु भगत, मैं भी ठीक हूँ। ठीक गै चाहिदा। किसके बच्चे? जिं'दे हैन, उ'नेंगी पुच्छेआ। जि'यां जिसलै जनानियें गी पुच्छो नी, "होर सनाओ अड़ेओ, घरा दा केह् हाल ऐ? ठीक न? होर एह् आपे ठीक न ना?" "हां, ठीक।" "होर सस्स तेरी ठीक होनी ऐ?" ओह् इ'यां ढिल्ली जेही बोलदी, "हां, ठीक ऐ।" "केह् गल्ल कुड़े, तूं ढिल्ली गै बोल्ला दी? इसी ओह् ठीक निं ऐ के?" "हां, ठीक ऐ।" ओह् फिर स्हेई करी जंदी भला एह् दाली च काला ऐ। छूट क्यों है, दस्सो भाजी। नेईं, नेईं, इत्थै निं दस्सना होंदा। मंजू कुमारी, हाय, हाय जी हाय, मैं सोचा मुझे भूल रहे हो। नहीं, नहीं। चलो, हून फिर बड़ियां गल्लां होई गेइयां ते हून रैस्ट करने दा बी टैम होआ। प्लीज दस्सो कि क्यों, केह् आखा दे दीपिंदर सिंह होर, केह् आखा दे न? जम्मू में अच्छा मौसम हो गया सुना। स्हेई गल्ल ऐ, मौसम ते बड़ा शैल होए दा ऐ। पकौड़े बनाने आह्ला मौसम ते ओह्दे कन्नै चाह् पीने आह्ला मौसम, आहा, नज़ारा बज्जी जंदा। कदें कोई बनाइयै, मम्मी, ऐ कोई हिम्मत करगे ओ? एह् गल्ल ते निं हून कला। मम्मी आखा दी, "केह् गल्ल, में कोई सवेर इत्थै थोड़े करनी ऐ।" नेईं, नेईं, सौंदे बनांदे रौह्ने सारी रात। और डिनर हो गया? डिनर ते होई गेआ। डिनर करियै गै इन्नियां गल्लां होआ दियां, इन्ना वेट निं होंदियां। सिद्धू मूसेवाला की डेथ हो गई। हां, स्हेई ऐ। हां भाई, ओह्दा ते बड़ा अफसोस होएआ सिद्धू मूसे आह्ले दा। मेरी उमरी दा गै बंदा हा ओह्। आज मिस करेंगे है लंगर। अस ते मिस करा दे, तुस मिस निं करो ऐ। पनामा चौक बी लग्गे दा लंगर, फिर इत्थै डगैना बी लग्गे दा लंगर, हर इक जगह लंगर लग्गे दा, 2-3 दिन लग्गना लग्गना। ते इस्सै गल्ला लफाफे दा बसाह् निं खाना। जि'यां जनानी निं ना लफाफे बसाह् खंदी, जे धामा जाना होऐ, लफाफे दा बसाह् निं खाना। धामा हर इक चीज लब्भी जंदी, बस लफाफा निं तुप्पे दा लभदा। ते लफाफे लेइयै जाना बोझे च, केह् पता कोल्लै जरूरत पेई जा। अभी हमने खाना नहीं खाया, आप सोने जा रहे हो। ग्राएं पिंडें च पता केह् चक्कर होंदा? ग्राएं पिंडें च खाने दी बड़ी काह्ली होंदी, सोने दी बड़ी काह्ली होंदी, फिर उट्ठने दी बड़ी काह्ली होंदी। ग्राएं पिंडें दा थोह्ड़ा इन्वायरमेंट जेह्ड़ा ना शैह्रियें कोला बक्खरा होंदा। ते शैह्रियें दा हाल्ली 9 बजे नै दाल चढ़ा दी होंदी, ते साढ़े इत्थै ग्रां च 8 बजे कन्नै खाइयै ते सेई बी गेदे होंदे न। पर तुसी नाल जाना, अस पक्का नाल जागे। जिसलै अस नाल जागे ना, फिर कम्म 100% बनी जंदा ऐ। डिग्याना में नहीं लगा है लंगर। डिग्याना में भी लगे हैं, हर एक जगह लगे हैं, खाली धमदें वाले दिन। इत्थै बी लग्गे दा अपना। चलो, हून टैम होई गेआ ज्यादा ते हून मिगी लगा सौन, ते तुस सौन निं देआ दे ओ। कोई ना कोई कमैंट करी जा दा। "आंटी जी को राम राम बोलो।" ए, राम राम सारें गी। अज्ज आंटी होर बस लेटियै गै राम राम करी जा दे। "पर नहीं, उस दिन खज्जल हो गए असी।" दिक्खी लैओ, जेह्ड़े बंदे गेदे ना मेरे कन्नै, ओह् बी आखा दे कि अस खज्जल होई गे, ओह् बी जुड़े दे न साढ़े कन्नै। स्कूटी, बाय बाय। में सोचेआ, में चलो, में सर, में गुरुद्वारे ते में लंगर होना गै होना, उत्थै में 24 घैंटे होंदा। उस दिन केह् हा, साढ़ी किस्मत गै माड़ी, उस दिन गुरुद्वारे बी लंगर निं लब्भेआ। फ्ही दूए दिन चंगे मैसेज आए, "हैलो, ओह् यार, उत्थै लग्गे दा लंगर, बड़ा तगड़ा लंगर लग्गे दा, बाय बाय बाय, रश बी कोई निं ऐ। एह् छड़ा तुसें लैना च खड़ोना, 1 मिंट च नंबर आई जाना।" विजय कुमार भैया, "आंटी जी को बोलो भजन सुनाओ।" हून भजनें आह्ला भाई टैम ते होई गेदा हून। ओह् मम्मी होर कल सनाङन भजन, ते अज्ज लेटी गेदे न। "आज क्या डिनर किया भाई?" असें केह् करना, उ'ऐ काले चने ते फुलके ते देहीं हा मम्मी होरें दित्ते दा, बस। "हैलो बीर जी, किवें ओ?" अस ठीक आं जी, जोत बाजवा जी, पठानकोट आह्लें गी नमस्ते। ते थोह्ड़े चिरे आवा दे ओ अजकल तुस, है नी? 9 बजे टैम होंदा ते हून 9:45 होआ दे। रिशु शर्मा, "हैलो जी, क्या हाल है?" अस ठीक आं जी, तुस सनाओ। नेहा खलोत्रा, "हैलो, कैसे हो?" अस ठीक आं, तुस सनाओ। "बारिश हुई, बारिश बहुत हुई उधर होगी।" बरखा बड़ी होई दी ऐ, अस अंदर हे बेचारे, असें कोई पता निं लग्गेआ। में आखेआ, बाह्र ते शैल दग्गड़ दग्गड़ होए दा हा। में शुक्र करो, ओह् बरखा होई ऐ। में तुसें गर्मी बी बड़ी लगदी ते में बस हून ठंड होई ते तां ओह् बी बड़ी लग्गा दी तुसें, बरखा होई, बरखा होई। ओह् दुनियादारी ना ठंडा रमान ते ना तत्ता रमान। इं'दा बस उ'ऐ, ओह् बड़ी गर्मी, हाय मरी गेई आं, हाय हून निं बचदी, हैं? ते जे हून बरखा होई ते शुक्र मनाओ कुतै, उप्परा आह्ले ने मेह्र कीती ऐ। "आप किसके सपने ले रहे थे?" सपने बस उ'ऐ ओह् नोटें दे, इ'यां पंजें पंजें आह्ले ठिप्पे होंदे नी, ओह्दे। "आंटी जी कैसे हैं?" आंटी होर ठीक न, मस्त न आंटी होर। "म्हाराज इद्धर भी बड़ी ज़्यादा बारिश हुई।" बरखा सारा गै शैल होई दी ऐ। राम राम जी, राम राम। "सिस्टर कहाँ है आज?" ओह् हून चली गे दूए कमरे च। तुसें पता, में पढ़ना ते फिर डिस्टर्ब होई जाना, में गल्लां बड़ी जोरी जोरी करा दा। मंजू कुमारी, "आज डिनर में क्या खाया भाई जी?" सनाया भाई, उ'ऐ खाद्धा, काले चने, कन्नै देहीं हा, कन्नै फुलके हे, बस। इन्ने ज़्यादा निं। "करो फिर आप शादी, हमें आपकी शादी में एंजॉय करने।" अच्छा, करने आं फिर, हून केह् करना, तुस आखा दे फिर करी लैन्ने आं। तुसें कोई गलत थोड़े आखना। दस्सो कोई बुरी गल्ल। "आप कितने भाई बहन हो?" अस दो भ्राऽ, इक भैन। "काले चने गैस करते हैं बहुत।" इस उमरी च निं करदे, इस उमरी च बंदा बट्टे चबाई ओड़दा ते बट्टे पचाई ओड़दा। 25, 26, 27 सालें दी उम्र च कोई कक्ख, कोई गैस, कोई कक्ख निं होंदा। गैस होंदी इ'यां 40 कोला उप्पर टप्पो नी, फ्ही छड़ी गैस, बीपी, शुगर, फ्ही सारा किश जोर होई जंदा। फ्ही एह् निं खाना, ओह् एह् मता निं खाना, मिट्ठा, हैं, खट्टा जैदा निं खाना, बस एह् स्हाब होई जंदा। आखा दे अज्ज मौसम कैसा ऐ? मौसम शैल ऐ अज्ज। अज्ज में ते आखा पक्खा बी निं लाओ ऐ, पर घरै आह्ले मनदे निं ऐ, आखदे नेईं, पक्खा बी लाना। में चलेआ बस हून दूए कमरे, में चलेआ अपने कमरे च हून। ते ठंड बड़ी लग्गा दी ते। कोई गप्प निं सनानी अज्ज। गप्पां सारियां सनाई ओड़ियां तुसें, मिगी चेता निं आवा दी कोई गप्प। इक आई ही बस, उ'ऐ लंगर आह्ली तुसें सनाई ओड़ी। अंजलि बन्होत्रा, जै माता दी भैया जी, जै माता दी। आपने लगा तो है। स्हेई गल्ल ऐ, इत्थै ते लाए दा उ'नें पक्खा, पर मिगी ठंड बड़ी लग्गा दी। ते सुनील शर्मा, कैसे हो? अस ठीक आं जी, तुस सनाओ। जै बाबा बल्लो जी, जै बाबा बल्लो जी। सुनील शर्मा, मिगी लग्गा मथुआरा आह्ले साइड दे न। ते अस इ'यां गैस ला दे आं, होई सकदा। आओ जी, आओ। पता निं, कोई बाह्र बोला दा। सुनील शर्मा, हाँ जी। जाओ फिर आप रेस्ट करो। स्हेई गल्ल ऐ, रेस्ट करने हून। शीतू शर्मा, भैया जी, वो वाली कॉमेडी वीडियो सुनाओ, दिवाली बम्ब पटाखे वाली। मिगी चेता बी निं आवा दी हून में केह् केह् बनाई ओड़े दा। इ'यां अपना रौनक लाई दी होंदी ऐ। राजमा खा, चावल खा लो, ओह् कल बनने ऐतवार। आहा, राजमा चौल कन्नै माकड़ियें दी चटनी, थोह्ड़ा लम्मा लम्मा प्याज, बिच थोह्ड़ा जेहा पूतना, बिच माकड़ियां, फिर उसी कुट्टे दा होऐ, छच्छा बनदा ए क्लास। आहा, फिर खाइयै ते फिर नींदर बी डाढी गूढ़ी औंदी। इ'यां लगदा इ'यां कुसै ने डिस्टर्ब निं करना चाहिदा, हून ठुआई लैना चाहिदा ऐ। रोहित कहाँ है? रोहित बाह्र। ओह् सिद्धू मूसे आह्ले बाइया दा फैन होए दा ओह्। जदूं एह् गल्ल होई दी, गाने छड्डा दा गै निं ऐ ओह्। एह् आए। कुत्थों आंदा कोई? ओह् दिक्खी लैओ, खाई बी गेआ। में कुरकुरा छपैले दा हा ते ओह् खाई बी गेआ। एह्दे कोला छपैले दा हा ते इ'यै बस खाई गेआ। खाने खाने पे लिखा है, खाने वाने का नाम दाने दाने पे। बूजी क्या कर रहे हैं? बूजी होर गे बस बाह्र चक्कर लान, हून दिक्खना उ'नें कुंडे शुंडे लग्गे दे जां नेईं। शिव भैया जी, आंटी कहाँ है मेरी? आंटी होर बाह्र गे न हून। सभी का सही सही हाल है। स्हेई गल्ल ऐ। अच्छी सी जगह पे छुपाना था। में ते अच्छी गै छपाया, एह् तुप्पने आह्ले बड़े डाढे न। एह् सत्त जंदरी दे अंदरों बी चीज कड्ढी लैंदे न। में रजाई दे थल्लै छपैले दा ही, उत्थै गै हत्थ मारेआ इ'न्नै। आखा, "एह् केह् ऐ, कुड़ कुड़ करा?" में, "हून निं लगा करन, हून तूं में खाई ओड़ेआ, हून केह् करना कुड़ कुड़?" हून होई गेआ जेह्ड़ा करना कुड़ कुड़। ओह् अपना ऑनलाइन चालू होंदा। एह् दिक्खो, बाय बाय बाय, बल्लै बल्लै। बस, एह् स्हाब इं'दा। हून कुसै ने डिस्टर्ब करना निं। चलो फिर हून चलने आं, में बी लेटी गेआ ते हून फिर में बी लेटी जन्ना नी। इ'नें दिक्खी दिक्खियै मिगी ज़्यादा आलकी आवा। भैया जी, आपके घर आरू पारू के घर के पास हैं। स्हेई गल्ल ऐ, बस उं'दे गै गुआंढी आं। कौन बोला? भाई, आज ही रजाई आपके ज़्यादा सर्दी हो गई क्या? मिगी ते भाई ठंड बड़ी लगदी ऐ, पर मिगी गर्मी हैनी लगदी इन्नी। बस मिगी गर्मी भामें पक्खा लग्गे दा होऐ, नेईं लग्गे दा होऐ, कोई टैंशन निं। बस इक बारी बैड थ्होना चाहिदा बस। मम्मी आखदे न, मम्मी आखै, "तुगी भामें भोऽ आह्ले कमरै बंदा कोई सोआली लै, तुगी उत्थै निं पता लगदा ऐ।" में, "मम्मी, शरीर रक्खे दा असें, कोई में फुल्ल थोह्ड़े रक्खे दा, में जित्थै मर्जी लेटी जाओ।" भाई, आज ही, हां, ठीक ऐ। गुड नाइट जी, गुड नाइट सारें गी, जै माता दी ते राम राम। सेई जाओ तुस बी हून।